नमस्कार, जय जोहार संगवारी हो। छत्तीसगढ़ी बोली के नंबर 1 चैनल म आप जम्मो लोगन के स्वागत हे। आप मन सक्ती जिला ले समाचार सुनत हा। आप मन हमर चैनल सीजी पंचायत न्यूज ला कोन जगह ले सुनत हा, कमेंट कर जरूर बताहा। त सबले पहिली आज के प्रमुख समाचार। मुख्यमंत्री विष्णुदेव साय 6 जनवरी के आही जांजगीर। कलेक्टर, एसपी प्रस्तावित कार्यक्रम के लीन हे तैयारी के जायजा। हाई स्कूल मैदान जांजगीर अउ खोखरा खेल मैदान म स्थल निरीक्षण करत हुए संबंधित अधिकारी मन ल दीन हे आवश्यक दिशा निर्देश। महिला अउ बाल विकास, समाज कल्याण जिला के प्रभारी मंत्री श्रीमती लक्ष्मी राजवाड़े 3 करोड़ 30 लाख रुपया ले ज्यादा के लागत ले विकास निर्माण काम के करिन हे भूमि पूजन। प्रदेश म मुख्यमंत्री तीर्थ दर्शन योजना अंतर्गत अब परित्यक्ता अउ विधवा महिला मन ला लिए जाही। 50,000 रुपया के घूस लेवत निरीक्षक गिरफ्तार। रिपोर्ट के एवज म मांगे रहिस 2 लाख रुपया के घूस। पहली किस्त देवत एसीबी करिस कार्रवाई। जी हां, 50,000 रुपया के रिश्वत लेवत वरिष्ठ निरीक्षक ला एसीबी करिस गिरफ्तार। मामला जांजगीर चांपा के हथकरघा कॉलेज के बताया जावत हे। बलौदाबाजार हिंसा म विधायक देवेंद्र यादव के जमानत याचिका खारिज। छत्तीसगढ़ के बलौदाबाजार हिंसा मामला म जेल म बंद भिलई विधायक देवेंद्र यादव के जमानत याचिका ल अब हाई कोर्ट खारिज कर दिए हे। आप मन ल बता दी कि हाई कोर्ट के जस्टिस एन के व्यास के सिंगल बेंच फैसला सुरक्षित रखे गए हे। 7 लीटर अवैध महुआ दारू संग आरोपी गिरफ्तार, पामगढ़ पुलिस के कार्रवाई। आरोपी पुनऊ बंदे उर्फ अजय, उमर 28 साल, रहुइया भैंसो, थाना पामगढ़, जिला जांजगीर चांपा ला गिरफ्तार कर जेल भेजे गए हैं। एती हेलमेट जागरूकता बाइक रैली के संग 36वां राष्ट्रीय सड़क सुरक्षा माह 2025 के होइस आगाज। आप मन ला ये भी बता दें कि यातायात पुलिस जांजगीर जनवरी 2025 म जिला म अलग-अलग जगह ले यातायात जागरूकता कार्यक्रम के आयोजन करे जाही। 1 जनवरी ले 31 जनवरी 2025 तक 36वां राष्ट्रीय सड़क सुरक्षा माह के आयोजन होही। शिवरीनारायण क्षेत्र के ग्राम पचरी के करमंदी म पुलिस के कार्रवाई, जिहां खेत के बीच सजिस जुआ के फड़ म छापा, 18 जुआरी गिरफ्तार। थाना प्रभारी शिवरीनारायण सागर पाठक अउ प्रशिक्षित टीम मन खेत के बीच चलत जुआ के अड्डा ला करिस तहस नहस। 9 लीटर महुआ दारू संग बेचने वाला आरोपी ला सारागांव पुलिस करिस गिरफ्तार। जी हां, आरोपी राम प्रसाद बरेठ उमर 35 साल के गिरफ्तारी होए हे अउ दारू के दूसर मामला म 2 पाव देसी प्लेन दारू के संग आरोपी ला गिरफ्तार करे गए हे। जी हां, चांपा पुलिस के कार्रवाई। 52 परी ले रुपया पैसा के दाव लगा के जुआ खेलोइया सात आरोपी ला डभरा पुलिस करिस गिरफ्तार। पत्रकार मुकेश चंद्राकर हत्याकांड म अब तीन आरोपी गिरफ्तार। चचेरा भाई निकलिस हत्यारा। मामला बीजापुर के पत्रकार मुकेश चंद्राकर हत्याकांड मामला म बड़का खुलासा। जी हां, तीन लोगन मन के होए हे गिरफ्तारी। मुख्य आरोपी मृतक के चचेरा भाई बताया जावत हे। किसान स्कूल म 30 महिला मन लिही अब तसर कपड़ा बुनाई के प्रशिक्षण। 45 दिवसीय प्रशिक्षण कार्यक्रम म दू जिला के महिला मन होही। जांजगीर चांपा के वरिष्ठ पत्रकार कुंज बिहारी साहू किसान स्कूल बहराडीह म समर्थ के तहत 45 दिवसीय कौशल प्रशिक्षण कार्यक्रम 6 जनवरी सोमवार के बिहनिया 9 बजे ले शुरू होही। शहीद स्मारक सतनामी समाज के बिहाव योग्य युवक युवती के परिचय सम्मेलन अब होही। गुरु घासीदास साहित्य संस्कृति अकादमी के तत्वाधान म 2 फरवरी 2025 दिन रविवार ले शहीद स्मारक भवन रायपुर म बिहनिया 11 बजे ले शुरू होही। भ्रष्टाचार के पोल खोलइया पत्रकार के लाश अब मिलिस सेप्टिक टंकी के भीतर। विकास काम ले जुड़े सरकारी काम करोइया ठेकेदार के काला कारतूस ला उजागर करना कतना कठिन हे, एकर एक उदाहरण छत्तीसगढ़ ले आगू आए हे, जिहां एक पत्रकार ला अपन जान देके चुकाना पड़िस। तब बने रहो हमर चैनल मा। अब रोज नवा नवा छत्तीसगढ़ी बोली के समाचार सुने सेती चैनल ला लाइक और सब्सक्राइब जरूर करा। जय जोहार।